सियापति रामचंद्र शंकर हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरुर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोल सियावर रामचंद्र की, शंकर भगवान की, हनुमान जी महाराज की, चंडी मैया की। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की। बोलो भाई नगर के समस्त देवी देवताओं की। कइसे ढेरढेरहा ढेरढेरहा जय बोलत हो गा? हैं? सबो झन तो जयच नइ कहत हे। कइसे नोनी सोनिया? हैं? जयच नइ कहय वो। बस्तर ले आए हे तेकरे सेती। हैं? कि दूसरा गांव कही ते मत बोलहू कहिके बता दे हे। हैं? नहीं हे ना? वइसे कुछू नहीं हे। चलो निवेदन हे आपके सब ला। एक बार जोरदार जयकारा माई दंतेश्वरी के नाम से, माई चंडी के नाम से हम निवेदन करथन, जतिक झन बइठे हे, दाई मन, भैया मन, ददा मन, सब झन से निवेदन, जेकर जेकर कर दू ठन हाथ हावे ते मन टांगो, हाथ वाले मन। अब जेकर कर हावे तिही टांगो भाई, अब नहीं हे ते काला टांगही दाई, यहू तो नहीं हे तेकर बर छूट हे भाई, हावे ते मन टांगो, जतिक टांग सकथो टांगो। चलो ताली बजाओ, बोलो दंतेश्वरी मैया की, चंडी मैया की, बोलो पूज्यपाद तुलसीदास महाराज की जय। भुला गे रहेंव, आपके नगर से बिटिया मन के एक मंडली चलथे, अदिति हर्षा बालिका मानस मंडली। किरण भैया यहाँ के नोनी मन के, वहू सबो नोनी मन ला सादर नमन हे, सादर बंदगी हे, स्वीकार करिही। आओ, लंका कांड में चर्चा करे के आदेश। लंका कांड के अंतिम भगवान राम रावण से विजय पा चुके हे। माता जानकी ला विभीषण और बानर सेना के माध्यम से अशोक वाटिका से बुलवाए गे हे। सब राक्षस मन खतम हो गे हे और माता जानकी अउ भगवान राम एक जगह विराजमान होए हे और सब बेंदरा भालू मन पूजा पाठ करत हे, स्तुति करत हे। उही दरमियान ये स्वार्थी देवता मन आइन, हे नहीं? देवता मन हमेशा स्वार्थी रहिन, ओमन कभू नहीं चाहे, हे नहीं? ओमन हर भगवान राम के जब राज तिलक होना रहिस तब सरस्वती ल भेज दिन, राज तिलक ला गड़बड़ कर दिन। हालांकि परमात्मा के ओमे इच्छा रहिस हे, लेकिन देवता मन ओइसनेच बूता करिन। उच्च निवास नीच करतूती और देखि न जाई पराई विभूति। अइसने कहत जबे सोनिया, मैं नहीं जानों, भुला जथों। बने बने, बने बने बिटिया आया घूमे ते। बोल सियावर रामचंद्र की जय। अइसने गोठियइया रथे त मोला बने लागथे। ये सोनिया ल पूछ ले, मैं कांचो भल जाथों त मैं बताथों, मोर संग में गोठियाए लगो कहिके, मैं आधा ल जानथों, आधा ल नहीं जानों। काबर बस्तरिहा आए हे कही ना, त कोनो नहीं कहा, "चल इंकर रामायण ल सुनबो" कही, "चल बस्तरिहा ल देखबो" कथे। हमला देखे ल आथे, कोई सुने ल थोड़े आथे। इहाँ के अभी जतिक झन आए हो, ते मन हा जबरदस्ती बइठे हो ना, ते मन देखे बइठे हो, सुने बर नहीं बइठे। काबर बस्तर ला देखे, वहाँ विदेश के मन घला आथे भाई, तुहिच मन के बात नोहे। हाँ, विदेश के आदमी मन आथे, इकर कइसन रहना, बसना, खाना, पीना, हैं? कइसे गुजर बसर होथे, एला देखे वहाँ विदेश के मन तको आथे दाई हो बस्तर में, हे नहीं? तब हमला तो नहीं आए ज्यादा। अब निवेदन करत हन, मति अनुसार गोठियाए के प्रयास करबो। भगवान के जन्म काबर होइस? देवता मन के हित करे बर होइस। ए पृथ्वी के भार ला, पाप ला कम करे बर, खतम करे बर होइस। भागवत में भी कहे गिस, "यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत।" और रामचरितमानस में भगवान के जन्म काबर होइस? "विप्र धेनु सुर संत हितै लीन्ह मनुज अवतार।" विप्र, धेनु, सुर अउ संत, ए चार झन बर। 84 लाख जीव हे ना, तेमे ए चार झन बर, चार झन बर अवतार लिस। विप्र याने ब्राह्मण, ब्राह्मण याने ब्रह्म को जानने वाला। अब ब्रह्म कोन हे? ब्रह्म याने ब्रह्मांड में, अब ब्रह्मांड में तो सबो झन आ गेन, है ना भाई? ते एकरे सेती विप्र के रक्षा करे बर किहिस। अउ धेनु, है ना भाई, धेनु गाय। अब गाय ह अभी से नहीं, शुरू से, अभी से नहीं, शुरू से समुद्र मंथन में भी कामधेनु निकले रहिस हे। गाय के रक्षा करे बर भगवान अवतार ले रहिस हे सज्जनों। वो तो हमर दुर्भाग्य हे कि हम आज अब गाय ला नहीं रखन। हाँ, गाय ला नहीं रखन, दूध सब ला चाहिए। अले बताओ, अतिक झन इहाँ बैठे हो, तेमला कोन ला गाय के दूध अच्छा नहीं लागे? कोई हाथ खड़े करो तो, जे गाय के दूध अच्छा नहीं लागे। कोन ला नहीं चाहिए? सब ला चाहिए कि नहीं चाहिए? हाँ, तो सबो घर गाय हावे कि नहीं? हाथ खड़े करो तो। ये दे, दूध सब ला चाहिए, लेकिन गाय पालना कोई नहीं चाहे। कुकुर के कहीं काम आथे? अभी गाय में के पांच चार झन उठा हे, कुकुर कहूं 20 झन उठाही। काकर काकर के कुकुर हे कहूं तो। ते हम अपन संस्कृति ला भुला गेन सज्जनों। हाँ, जेकर रक्षा करे बर भगवान अवतार लिस, 33 कोटि देवी देवता विराजमान होथे गाय के रोम रोम में। गाय के पूजा करे तो सब देवता के पूजा करे के जरूरत नहीं है, गाय के पूजा कर दे। आजकल तो सरकार ह घला तको समझ गे गा, ओकर गोबर 2 रुपया में बेच, ओकर मूत्र ल बेच, अउ ते नहीं बेचबे ते अपन घर में बना गोमूत्र के, कैंसर असन बीमारी ल खतम कर देथे। जे गाय के तीर में ज्यादा रथे ना, ओला संक्रामक बीमारी भी कम होथे। गोबर से शुद्धता करे जाथे, पवित्र। हमन हिंदू मन अपन कथन कि हमर ये गोबर, यानी गोबर ला छीत दे रे, पवित्र हो जाही, लेकिन विज्ञान भी मानथे ये बात ला, ये बात ला विज्ञान भी मानथे। त हमन गाय पाले ल छोड़ देन दादा, जेकर ला रक्षा करे बर भगवान भी जन्म लिस। सुर, सुर आने सुर गा, सुर तो एक ठन देवता हे, एकर रक्षा करे बर। अब एक ठन सुर एहू हरे, तुंहर अउ हमर सुर जमबे नहीं करे। एक ठन सुर हमर बस्तर में होथे नोनी, बड़ ऊंच रथे, ओकर रसा निकालथे। गे हो बस्तर ते मन जानत, रसा निकालथे, वहू सुरेच हे। अब वो सुर ह अइसन हे, ओकर रसा ल पीबे तान बेसुर हो जाथे। अब आजकल देख, सुर जमत नहीं हे, बाप बेटा में सुर नहीं जमे, बहू संग में सास सुर नहीं जमे, परोसी संग में परोसी के सुर नहीं जमे, त वइसन सुर नहीं, सुर ल जमाए लागही। देवता मन बर अउ संत, संत हर ये हम सब झन के हित करे बर संत के जन्म होय हे, त इकरे रक्षा करे बर भगवान हर अवतार ले हे। त ये चारों झन ला हमला सम्मान पूर्वक रखना चाहिए। देवता मन आइन, भइगे प्रभु, ते हमन ला जब जब भी अड़चन होइस, जब जब भी अड़चन होइस, तेहर जनम लेत गे अउ हमर मन के रक्षा तेहा करत गे। अइसे कहि के भगवान करा आके कथे, अउ का कहत हे? मीन कमठ सूकर नरहरि, बामन परसुराम बपु धरि। प्रभु, ते हमर बर मीन अवतार घला धरे, मत्स्य अवतार, 24 अवतार में 10 अवतार ल मुख्य माने गिस भगवान के, जेमे पहला अवतार मछरी के अवतार। हमर हिंदू समाज में सब देवता हे, लेकिन अब हमर हिंदूच मन ह उल्टा पुल्टा करे ल धरथे। हाँ, हमर हिंदू सनातन में सब देवता हे, मछरी देवता हे, पानी देवता हे, आगी देवता हे, हाँ, 12 देवता हे, सब देवता हे। लेकिन हो सकथे का ज्ञान के अभाव में, का जानबूझ के एमे कुछ न कुछ पश्चिमी सभ्यता के चाल हवे? पश्चिम वाले मन हर अभी से नहीं, ये आज के बात नहीं, आज के बात नहीं, ये पश्चिमी सभ्यता जब भारत में राज करे लगिस ना, तब से हमर संस्कृति ला खतम करे के आइडिया खोजिन ओमन। भारत के सनातन संस्कृति ला कैसे खतम करे जाए, ये सब आइडिया ला ओमन दे के गिन। अब उंकर आइडिया ला हमन माने के शुरू करेन, हैं? हमन माने के शुरू करेन। कब? पहिली के मन हा बर्थडे वर्थडे नहीं जाने, अब के मन बर्थडे मनाथे। एला कोन सिखोइस? पश्चिम वाले मन सिखो दिन। हाँ, बर्थडे मना दिन, दिया ल फुकवा दिन। ये दिया फुकइया हे। हमर भारत के मन कभू दिया फूकिस का? नहीं फूके। हमर भारत वाले मन दिया जलइया हे। विश्व गुरु कइसन में बने रहिस हे? दिया बार के बने रहिस हे, दिया फूक के नहीं बने रहिस हे। लेकिन आज हमर भारत के संस्कृति ल देख, बर्थडे मनाथे, दिया फुकवाथे, हैं? अब वो केक ला लान के खवाए के मुंह कान में चुपर देथे या। अब कोन बताइस कबे ना, तो वहां दिकर खत देखेन ओसने कहे, हैं? बागबाहरा वाले ल पूछबे तो खल्लारी में देखेन के, खल्लारी वाले ल पूछबे तो महासमुंद के नाम बताही, महासमुंद वाले ल कबे तो रायपुर के नाम बताही, रायपुर वाले ल कबे दिल्ली कही, दिल्ली वाले ल कबे तो वो यूरोप के देश के नाम बता दिही। काबर उही डहर आहे हा, इहाँ के का नो हे। त ये संस्कृति ला खतम करे बर ना बहुत कई प्रकार के पश्चिमी सभ्यता हमला प्रताड़ित करत हे, आज भी हे, हम जकड़े हन आज भी। त ये रामचरित मानस सिर्फ कथा सुने के नोहे सज्जनों, एकर माध्यम से हम अपन संस्कृति ला बचान। हाँ, एकर माध्यम से संस्कृति ला बचान। मत्स्य अवतार पहला अवतार, मछली, व्यक्ति के उत्पत्ति घला पानी ले हो रहिस हे, ओइसने भगवान के अवतार घला मत्स्य के रूप में होइस। पुराण के अनुसार भगवान विष्णु हर सृष्टि ला प्रलय से बचाए बर मत्स्य अवतार ले रहिस सज्जनों। कृत युग में राजा सत्यव्रत होइस। एक दिन राजा स्नान करे बर नदी में गिस। नदी में स्नान करे के बाद जलांजलि देत रहिस, ओतके समय ओकर पसर में पानी धरत रहिस, त एक नानचुन मछरी आगे। अब वो मछरी आगे, तब राजा सोचिस, "ये मछरी ल इहिंचे छोड़ देथों ददा, मैं का करहूँ?" किस। मछरी ओतके चिल्लाय ल धरिस, "इहाँ मत छोड़ ददा, तेह मोला," किस। हाँ, "तें इहाँ मत छोड़, काबर बड़े बड़े मछरी मन मोला खा डारही।" "बड़े मछरी मन मोला खा डारही," अइसे कहि के किहिस। तब राजा ह ओला अपन कमंडल में धर लिस, कमंडल में ले आनिस। देखते देखत अलकरहा जोर से बाढ़ गे गा। मोर भाषा आनते तानते तो नहीं होत हे, सब समझ आत हे ना? वो बस्तरिहा भाषा बोलथों मैं कते कते करा। कमंडल में डार दिस दाई, अउ कमंडल में देखते देखत मछरी बाढ़िस ना, त ओकर में एक ठन सरोवर बना दिस। सरोवर में डालिस, दुए चार दिन में मछरी अलकरहा बाढ़ गे वो। तब राजा कथे, "यह साधारण जीव नो हे।" अइसे कहि के हाथ जोड़ के खड़े होइस। ये कथे, "ते कोई साधारण जीव नो हस, कोन हरस त तेहा परगट हो," अइसे कथे। भगवान विष्णु चार भुजाधारी वह प्रगट हो गे। बोले श्री हरि भगवान की जय। भगवान प्रगट हो गे अउ ओला कथे राजा सत्यव्रत ला कि आज से सातवां दिन बाद एमे प्रलय होही, धरती में प्रलय होही। अब प्रलय होही ना, तब मोर प्रेरणा से एक ठन नाव आही, ओ नाव में ये जतिक जीव जंतु हे ते मन ला, जतिक औषधि हे तेला, सप्त ऋषि मन ला एके संघरा ए नाव में बैठारबे, सूक्ष्म रूप से बैठारबे। अब जब तोर नाव ह डगमगाए लगही ना, ओतका समय में ए मछली के अवतार के रूप में हूँ, तोर नाव ल मेहा बचाहूँ। अइसे किहिस। बोले सियावर रामचंद्र की। ये मत्स्य रूप के अवतार में लेके भगवान हा ये सृष्टि ल प्रलय होय से बचाए रहिस हे। अइसन ढंग से ये मन निवेदन करत हे, भगवान ल हाथ जोड़ के कहत हे, "ओ बेखत ते मछली के अवतार में इसने बचाए प्रभु।" अइसे कहि के आओ एक भजन सुनथन, फिर गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा राम चंद्र शंकर हरि ओम। धन दौलत अउ माल खजाना। धन दौलत अउ माल खजाना, ये मन तो दिन चार हे गा। सब संत मन ही बताथे, हरि के भजन हा सार हे गा, राम के भजन हा सार हे। बोल सियापति रामचंद्र की जय। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा सखी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा सखी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा सखी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा सखी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। तोर माटी के काया माटी मंगली हे, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल परही। तोर माटी के काया माटी मंगली हे, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल परही। माया मोह के चक्कर म जिनगी कटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। राम भक्ति में लगन लगा। मजबूरी में तो नहीं बैठे हो ना? हैं? देखो भाई, एक बार ना दाई हो, हमर गांव ना बड़े बड़े डोंगरी हे दाई, तेकरे खाल्हे म हावे हमर गांव ह। त डोंगरी पारा हे एक ठन, ये दे बेंजो वाला मन पारा। त ओ पारा के एक झन आदमी हमर घर आइस बिहनिया ले एक दिन, कथे, "ए जी," कथे, "काय जी?" "हमर तिहां आज रामायण बनाए देहू तो," कथे। बात समझ में आथे, अइसने गोठियाथे, रामायण, "हमर तिहां रामायण बनाए देहू तो," कथे। त मैं पोंगा रेडिया लेंव काय ना कथे। पोंगा रेडिया ले, हाँ, त कसन करे के आय केहेंव। त एक उद्घाटन बनाए देहू, सांझ के रामायण बनाए देहू, हमर घर आए के किहिस। त तुंहर पारा दे बिजली नइ हे, काय में बजाबे ना तोर पोंगा ला कथों। त बैटरी लेंव काय जी, तुमन बिल अंजोर, चिमनी अंजोर में बनाए देहू कथे। हो बनाए देबो केहेंव। जाएन दादा, उंकर घर रामायण बनाए ला, 7 बजे संझ के रह गेन। अब्बड़ भालू हे दादा हमरो गांव डहा। भालू चितवा के मारे अतिक बेर तारा बेड़ी बंद। हव। त संझ के रहा जाएन गा उंकर घर रामायण बनाए ला। रामायण बनाए के शुरू करेन, ओसने 7, 8, 9, 10 बज गे रात बनात बनात। हमर संगवारी मन कथे, "कज्जी, अतिक दूरिहा घर जाबो, वहादे पारा ल वहादे पारा, त रात भर बनात रहबो इकर घर रामायण, बंद नी करन का कथे मोला। त रहन का घर वाले कही तहन करबो नहीं जी केहेन, एक आध घंटा अउ बना देथन केहेन, फेर बनाएन दाई, फेर बनाएन 1 घंटा, घर वाले आबेच नी करे। त मैं कथों हमर संगवारी ले एक झन ला, जा तो रे बाबू, उंकर रंधनी कुरिया म देखबे रे, हमर बर चाहा उहा का नी बना रे भर के। अब चिमनी ल धर के जाइस दाई, असन चिमनी ल धरिस वो, अउ जाए के देखथे रंधनी कुरिया में, हाँ, आगा निहाय कथे। समझ में आथे ना बात? हाँ, आगा निहाय कथे। त मैं कहाँ जाइस होही कहि के सोचंव, मैं कथंव ओला, जा काय बाबू, उंकर माई कुरिया म देखबे रे। अब माई कुरिया म चल दिस दाई, जाए के देखथे, सुते हे गा कथे। हम उंकर घर आधा रात होगे, रामायण बनात हन। घर वाला के नींद भनिया हे। हैं? अब पोंगा रेडिया के उद्घाटन में कोन जनी ददा, खा पी के सुत दिस, का पी खा के सुत दिस, हम नी जानन ददा। हैं? अब मैं केहेंव ओला, ले रे, उठा के लान बाबू, उठा के केहेंव, अब झलाय ददा ओला धर के अइसे गा, उठ न गा, उठ न गा, अइसे कहि के, त ले दे के ऊँ किहिस, तब हमर संगवारी किहिस, चल न गा, अतिक रात होगे नी देखस, कब तुंहर घर रात भर बनाबो हम रामायण, घर नी जाबो, अइसे किहिस। तब वो का कथे वो सुतनिंदा में, जा का रे तुम ते बनाए डारो किहिस, फेर नींद पर गे। अइसे बतइस संगवारी, वो तो सुतिस ना कथे, काय किहिस ना कथे, वो तो बनाए डारो किहिस कथे। अब काला बनाते दाई, घर वाला रही ते आरती वारती बनाही, दू चार पइसा चढ़ाही कहे रहेन। अब घरे वाला सुत गे, कहाँ आरती? हैं? विसर्जन बना देन हमन। विसर्जन बनाएन, अब उठेन, तब कंडील अंजोर पाछू डहा गिस। तब देखे, त परोसी घर के डोकरी दाई गोड़ हाथ ला माख बइठे रहे कोंटा म। मैं केहेंव, बने करे दाई, ते कम से कम सुने, बताई देबे तोर परोसी घर ला, रामायण वाला मन आधा रात के जाइन कबे, अउ इंकर घर के खेरपा टाटी तहीं ओधाय देबे, हम जाथन केहेंव। तब दाई काय कथे, मैं घला काय बइठतेंव रे बेटा हो कथे, तब का होइस वो? ए रामायण पढ़त रहेंव ते कंडील हमर ए तेकर सेती बइठे रहेंव, मजबूरी में बइठे रहा। त ओइसने कुछु मजबूरी में त नी बइठे हो का गा? त मजबूरी में नी बइठे हो त भजन में, ताली में सहयोग प्रदान करो सज्जनों, तब आनंद आथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तोर नइ हे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे, तोर नइ हे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे, राम भक्ति में लगन लगा। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संग मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संग मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। आजा, आजा रे संगी, तैं मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। आजा, आजा रे संगी, तैं मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। चल रे, चल रे संगी, तैं कर ले जतन, मिले मौका भजन के, अब हो जा मगन, मिले मौका भजन के, अब हो जा मगन। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। मुक्ति मार्ग बना लेना रे। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा। कर ले कर ले भजन हरि के। अब झन इतरा संगी मोर, कर ले कर ले भजन प्रभु के। अब झन इतरा संगी मोर, कर ले कर ले भजन हरि के। अब झन इतरा संगी मोर, कर ले कर ले भजन प्रभु के। अब झन इतरा संगी मोर, कर ले कर ले भजन हरि के। अब झन इतरा संगी मोर। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बोले सियावर रामचंद्र की जय। अउ देवता मन किहिन, कमठ अवतार भी ले रहे प्रभु। कमठ माने कूर्म, कूर्म माने कच्छप, केछवा, हमर भाषा में केछवा हे ना भाई, केछवा अवतार लेके भी भगवान हर देवता मन के सहायता करे रहिस। एक बार धर्म ग्रंथ के अनुसार एक बार दुर्वासा मुनि हा इंद्र ल श्राप दे के श्रीहीन कर दिस। इंद्र डर्रा गे, अब ये इंद्र के पद कोई दूसरा ल दे दिही का? दूसरा ल मिल जाही ता, हो सकथे राक्षस मन धर लीन ता। हैं? अइसे कहिके इंद्र ह भगवान विष्णु करा जाके हाथ जोड़िस, सज्जनों, कइसे करन, कहीं उपाय बता भगवान, तोर उपाय, तिही बचा सकथस ए पद ला, नहीं तो ये मन तो कोन जनी का कर दिही, ठिकाना नहीं हे। तेकर ले कहीं घलो उपाय बता प्रभु किहिस। भगवान विष्णु कथे, एक ठन उपाय हे, ओला तेहा, तोरे ऊपर हे। इंद्र कथे, का उपाय? समुद्र मंथन कर देना, अइसे कथे। अइसे? हाँ, तब कोन कोन? त एके तुहिच मन नी सको, त राक्षस मन ला घला तुमला समेटे ल लागही किहिस। त ओमन ला कहीं प्रलोभन दे, राक्षस मन ला प्रलोभन दे, अउ ओमन ला बोल कि हे चल हम तो समुद्र मंथन करबो, अइसे कहिके। हव प्रभु किहिस, गिस, देवता मन ला किहिस, देवता मन मान गे, हे चलो स्वर्ग ल बचाना हे, हे इंद्र के सिंहासन ल बचाना हे, तुमन सहयोग करो, हव अइसे किहिस। राक्षस मन कर गिस, अरे चलो भाई समुद्र मंथन करबो, त राक्षस मन कथे हमला का मिलही, अइसे कथे राक्षस मन। त ओला कथे, अरे उहां जतिक निकलही तेल मीट बांट के खाबो नहीं जी, अइसे कहे कि नहीं किहिस तई। अरे बड़ होशियार होथो तुमन, अइसे कहाथे राक्षस मन। अरे नहीं रे भइया, जो भी निकलही तेला मिल बांट के रखबो, आधा ल तुम धरहू, आधा ल हम धरबो कि अइसे। हाँ, तैयार हो गे। तब कइसे, कामे मंथन करबो, कामे मथबो, त मंदराचल पर्वत ला लाने लागही समुद्र मंथन बर। त चलो, देवता अउ राक्षस मिल के हला झुला के ओला हला डरिन, उखाड़ डरिन। अब लानिन तन मन तन मन करत देवता अउ राक्षस मिल के, हैं? त मंदराचल वा विशाल पर्वत हे दाई। अब त एकर बर डोरी कहाँ ल अतिक बड़? ये तो मथनी होगे, ये दे पर्वत हे। त एला अइसे पिलोय बर डोरी चाहिए का वो? तब डोरी कइसे करन? त वासुकी नाग ला ले आनिन। अब देवता मन ह हमेशा, राक्षस मन हमेशा देवता मन सन उल्टा जाथे, उल्टा, उल्टा भाषा ल समझथे। हाँ, उल्टा भाषा ल समझथे। काबर? देवता मन ये अइसे धरबो का कहिथे ना, त राक्षस मन, "वाह रे, हमला ठगे बा," अइसे कहाय ओमन। तब देवता मन कथे, "अइसे करन, हमन हा सांप के पूछी डहाल धरबो कबो।" तहन ओमन हा, "नहीं, ये हम मुड़ी डहाल धरबो कबो," कथे देवता मन। तहन ओमन कहीं देवता मन, "वाह, कहीं न कहीं फायदा होही, तब एमन मुड़ी ल धरत हे," कहीं। तहन हमन मुड़ी ल धरबो, ये छोड़बो, अउ पूछी ल हम धरबो, मुड़ी ल धरबो, कतको राक्षस तो ओकर चबई मर जाही किहिस। अब देवता मन में से आगे दादा वासुकी नाग ला फंसाइन दाई अइसे, ए डहा आइन। राक्षस मन देखी, "वाह, बड़ा होशियार हो तुमन," कथे राक्षस मन। "का होगे जी? अघवा के तुमन चल देव, ए डहा ल हम नी धरतेन।" तब एक कन एक दू झन देवता के, "नहीं गा, ए डहा ल हमन धरबो, ओइसन में हम नहीं जात हन," ओइसे कथे। "अरे गड़बड़ हो जाही, त आव तुही मन धरो मुड़ी डहा ल।" राक्षस मन ल मुड़ी डहा धरा दिन दादा। देवता मन होशियार, हाँ, कभू नी ठगाय देवता मन। जब ए डहा धरे, पूछी ल धरे मन माने। अब जब रगड़िन हे में दादा, मंदराचल पर्वत में ये डहा ले राक्षस मन झिके दाई, ये डहा ले देवता मन, त वासुकी नाग फोस फोस करे, कतरो राक्षस तो ओकर चबई में मर गे उहाँ। हाँ, त उहाँ ले सब 14 प्रकार के रत्न निकलिस, तल अपन अपन लक्ष्मी निकलिस, तल विष्णु धर लिस, सब बांटिन, हैं? रंभा निकलिस, तल इंद्र धर लिस, एरावत हाथी निकलिस, तहू ल इंद्र धर लिस। आखिरी में अमृत कलश निकल गे। अब अमृत बर झगरा मात गे, झगरा मात गे, बांटबो केहे हो का, सब ल तुमन धर डरेव, जहर निकलिस तेल शंकर भगवान ला धरा दिन, हैं? सब बांटबो केहे रेव का, चलो एला बांटो। झगरा मात गे गा देवता अउ राक्षस मन में। ओ धरी के धरा, मारी के मारा, मुस्टी के मुस्टा, ओ दे दनादन, दोय दोय, ओला मारत हे, ओला मारत हे, भई गे दाई, नहीं हे ठिकाना। अब ये राक्षस अउ देवता मन के झगरा होत रहय, अमृत के कलश माढ़े रहय बांटे कहिके, ये इंद्र के टूरा, इंद्र के टूरा जयंत वो, है नहीं? इंद्र के टूरा जयंत, ये देखिस, वो अमृत के कलश ल धर के छू भगा गे गा। ये मन झगरा होवत हे। त देखिन, कोन लेगे रे, कोन लेगे? अब रिहिन ते मन देखिन, निसकतहा मन रहय ते मन, वो तो इंद्र के टूरा धर के भागत हे का जी। अब वो इंद्र के, ये झगरा होय छोड़, इंद्र के टूरा डहा भागिन सब के सब। हैं? ये कइसे लेगत हे एके झन धर के? हैं? हम अतिक मेहनत करे हन। ये राक्षस मन कहत हे, हमर कतको परिवार मर गे। हाँ, एकर निकाले के चक्कर में हमर कतरो परिवार मर गे। हो सकथे, ये लानही ते इहाँ के जतका मरे हे, सांप चाब लो हर हो। ये अमृत ल पिया देबो तो हो सकथे ओमन जी जही, अइसे कहिके भागिन दाई इंद्र के टूरा डहा। देवता मन गिन भगवान करा, बड़ा मुश्किल होगे। भगवान कथे, "कइसे? ये मन तो वहाँ नंगाए ऊपर बर दौड़त हे, वो टूरा धर के भागे हे जयंत हा, तेकरो बर जावत हे, अब कइसे करबो, तिही बता प्रभु।" तब भगवान ला मोहनी रूप धरे लगिस। हैं? मोहनी रूप धरिस, अब मोहनी रूप धरिस ना, तब अइस, मोहनी रूप धर के अइस, अउ, "ए, लानो, बांट दूहूं," कथे। "मैं लानो, मैं बांट दूहूं कि तुम झगरा मत हो।" अइसे, हाँ, आनिस, अउ सब देवता मन ला होशियारी से अमृत ला पिया दिस, राक्षस मन ला ठग दिस, राक्षस मन फेर भनिया गे, हमला ठग दे कहिके। एकर पहिली मंदराचल न जब ओमन हर बिलोय चालू करिन ना दाई मंदराचल पर्वत में, त मंदराचल पर्वत खाल्हे डहा निंगे, ओकर भार ला नी सके धरती हे वो। त भगवान हर कच्छप रूप में अवतार ले लिस, चलो देवता मन के हित करना हे, सब चीज करे ल पड़ही कहिके आके मंदराचल पर्वत के ओकर नीचे में अपन पीठ ला टेका दिस, ले तुमन इहाँ बिलो, अइसे कहिके। तब अइसन ढंग से भगवान हर कच्छप रूप में अवतार लिस। बोले भगवान विष्णु श्री हरि की जय। अब एकर बाद सूकर, मीन कमठ सूकर नरहरि, सूकर रूप में, सूकर आने बारह अवतार, जेला बरहा कथे नहीं वो, हैं? बरहा कथे, हमर डहा बरहा कथे, तुहर डहा कथे कि नहीं कहाथे? कथे? हाँ, 12 अवतार लिस भगवान हर। कब लिस? हिरणाक्ष हर दाई पृथ्वी ला धर के समुद्र में लुका दे रहय। पृथ्वी ल धर के समुद्र में लुका दे रहय। तब वो समुद्र में लुका दे रहय, त फेर ए डहा सब चराचर जीव मन परेशान होइन, श्री हरि ला निवेदन करिन, "कइसे करबो प्रभु?" किहिस। तब भगवान ह, "कइसे करबो, उहाँ ल निकाले बर का लागही?" तब बारह रूप अवतार लिस। बोलो बारह भगवान की। जय। गिस अउ अपन, अउ सूरा के थोथना ल देखे हो का जी? कोदाथे त का अपन खीसा म कोदाथे, थोथना म कोदाथे? थोथना म कोदाथे का गा अइसे? त अइसे ना समुद्र में अपन थोथना में खोजिस पृथ्वी ला। अमरइस ना, अमरइस तहान दूनों ठन खीसा म अइसे अलग टांगिस अउ टांग के लान के फेर ओकर स्थापना करिस। बोले श्री हरि भगवान की। जय। तब अइसन करके भगवान ह 12 अवतार लिस अउ देवता मन के अउ ए पृथ्वी के रक्षा ला करिस। आओ एक भजन सुनथन, फेर गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। बस्तर मा दंतेश्वरी, दुर्ग में चंडी माई। अउ बागबाहरा के माँ चंडी ला सुमिरौं, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ काय मोचो दाई बुबा मन, मैं तुमचो बीच में आपचो बाटे, माने हमर बस्तर अंचल के गोंडी भजन सुनाए बर जात हूँ आप सब ला। ये हमर अंचल, हमर बस्तर के गोंडी भाषा के भजन आय, जेकर भजन के बोल हे, रामे पट वारा दादा, रामे पट दादा वारा। री री लो यो रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला। इदे असली बूतो दादा, इदे असली दादा बूतो रा। री री लो यो रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला। ये हमर क्षेत्र के गोंडी भाषा के भजन आय। अब ये भजन के मतलब होथे, एकर भाव होथे कि हम सब अपन मन के, हृदय के कपाट ला खोलन, बंद दरवाजा ला खोलन, अउ प्रभु रामचंद्र जी के शरण में जान, आन, बइठन अउ भजन करन, तब हम सब ला मुक्ति मिलही। ये सुंदर से भाव हे भजन के, आनंद लेव अउ ताली बजाहू। चलो।